गुड़िया भूलियो, बाबल तेरे आले में, मैं तो गुड़िया भूलियो, बाबल तेरे आले में। म्हारी पोती खेले, दियड़ घर जाए अपने। आ जाओ, शर्माओ ना इबे। आड़े आणा जाणा रहणा थारा। अरे पोलो, तेरी काकी ने बोल ने, बोलो। कित पड़ के सुत्ते हैं सारे? बोलो। चाची। न्यू बेरा है, बहू आण आली है, लेकिन भीतर बड़ी सुत्ती है। आगी के श्याणा, फोन फान तक कर देते, मैं लुगाई लुगाइयां ने बुला लूं, और वही की बुआर भी परले घर में सूती है। रुक जाओ, मैं ल्याऊं हूँ थाली। विदे होते फोन कर तो दिया था, अक 1-1.5 घंटा में पहुंच लेंगे, ये मिनट मिनट में फोन करा। श्याणा, कोई बात कोनी, मैं 1 मिनट में ल्याई थाली। लिया तावली सी। ओ भाई, गैल ना लगा थोड़ी ही। हाँ, अरे भैंस बांध नहीं है पड़ोसी। अरे सवेरे तगाजा करेंगे। भाई, बहुत देर लगा रही, बालकां ने कर ले ना भीतर। बस हो गया, आजा बेटी भीतर। वो चावल वाली रसम ना करी। हाँ, हाँ, अमित जी, हाँ। आ जाओ। और चाय बनाइए दो कप, बढ़िया है, दो कप के, सारे की बना ले, और ड्राइवर भी आ, उसकी भी बना दे। ठीक से। सुथरा निमट गया काम तो। मैं न्यू कहूँ, इतना शांति तै निमट्या है, और खाणा पीणा और इज्जत में कोई कमी नहीं, एक तो एक बढ़िया, बहुत भले माणस है। लो नाना। क्या था बेटा? क्या था? भर के लिया बेटा, न्यू के काम चल रहा है। ये ले दो। हाँ। और मैं तो बरात में देख ले, इसे इसे माणसां ने ले गया, दारू के लवे धोरे भी कोनी गए। क्यों, एक आध दारू पीणिया जा, वो सारे ब्याह ने खराब कर दे। या बात तो माननी पड़ेगी जी आपकी। और मैंने कहा था, ये जो ब्याह में गाड़ी मिली है ना, या में बाहर ते सामान बेशक मत लगवाइयो। वे नू कहते हैं एसेसरीज के पैसे कट रहे हैं, तो वो फ्री में लाग जाएगी। वे बात फर्राटा कर लेगा, उसका जानकार है एजेंसी मैनेजर। कोई ना, देख लियो आप, मेरे तो बताने का फर्ज था। बन जा, जब चाय और लिए ये। हाँ। मेरा तो बताने का फर्ज था। ना, ना, इन चीजें फर्राटा ने जानकारी है, मन्ने तो फिर भी घाट ज्ञान है। ले। ना, आप लो। आजा। और सुने, वो तेरी गुट्ठी सुनार के ले लिए, पैसे मन्ने दे दिए हैं उसके, कदे भूल जा। हाँ, पे ला दियो जी। मैं तो गुट्ठी के चा चा में उड़े, रोटी भी ना खाई। ऐसा कुछ ना है जी। देखो, मेरी तरफ से कोई कमी रही हो तो बताओ। तेरी तरफ तो कोई कमी नहीं, तन्ने कदे भी उलाहना कोनी दिया। तमन्ना, तमन्ना ए, कित गई? ते किस बड़ सुत्ती है? तमन्ना, तमन्ना बेटी, हार गी लागे है। न्यू कर, नहा धो के तैयार हो जा, मंदिर में चालना है। मैं इतने करूँ जोत बत्ती की तैयारी। फर्राटा। के है? के है यो? के है? इस हालत में बाहर ने। अरे उड़े बाबू बैठा है, उड़े बड़ला भाई बैठा है। हाँ, तो उस बूढ़ी ने कही थी, नू बोली मंदिर में चलना है, फिर आगी मैं। नू चल रही मंदिर में तू? इब तो नू भी ना जांदी। तेरी गेल्या ब्याह ही ना करना था मन्ने, फौजी गेल्या ब्याह करना था। मन अटक्या बेपरवाह दे नाल, मन अटक्या बेपरवाह दे नाल। उस दीन दुनी दे शाद नाल, उस दीन दुनी दे शाद नाल, मन अटक्या बेपरवाह दे नाल, मन अटक्या सोहणिया तेरे नाल। रातां होइयां वड्डियां सजण बिन, रातां होइयां लम्मियां सजण बिन, रातां होइयां लम्मियां। रांझा जोगी मैं जोगिया। के था भाई फर्राटा यो? यो ए मैं पूछना चाहूँ थारे ते, के था यो? कोई बात ना, नया माहौल है, नए माहौल में बालक बिचल भी जाया करे। अरे कोई बात क्यों ना, ओढ़ण पहरण का तो बेरा होना चाहिए। नया माहौल सै तो के हो गया? सिर पै के मैं लत्ता ना और के मैं ना, उघाड़े मुँह आगी, सहमी में बैठ्या हूँ। तो स्याणा समझा देंगे, तो उसने बेरा ना होगा कि रोज ब्याह कराए हैं। स्याणी, ये बात बताई नहीं जाया करें, इस बात का तो पहले तो बेरा होना चाहिए अक सासरे में क्यूकर रह्या जा सै। अरे या तो किम्मे भी बात कोनी बाबू, जो उसने मेरे ते भीतर कही है, जब वा थारे ते कह दी, तो थारे पैरां के नीचे ते धरती लिकड़ जाएगी। इसा के कह दिया तेरे ताईं? के बात हुई? अगली नू कहे बाबू, मन्ने तेरे ते ब्याह करणा ही कोन था, मन्ने तो फौजी ते ब्याह करणा था। यो फौजी कौन आ गया बीच में? हे मेरे भगवान, हे तीन लोक के नाथ, के करवा के मानेगा तू? हमने तो किसी का बुरा भी ना करया, फिर भी भगवान के करण लाग रहा है हमारी गेल? बेरा कोनी स्याणी, यो राम जी आप हाथ धो के पीछे पड़ रहा है। एक मुसीबत ते पंडा छूटे तो दूसरी आगे तैयार खड़ी पावे है। इनके घर ने बात करो बाबू, ले जाएंगे इसने, मन्ने कोन्या राखणी जी। बेटा, इतना तावला, इतना बड़ा फैसला नहीं लिया करे। मैं बात करूंगा, इसके बाबू ते बात करूंगा, के बात सै, के। बाबू, बात करण खातर बचा के है? उनने बोल फोन करके, आ जाएंगे और ले जाएंगे। बेटा, इतनी तावला ये ब्याह होया सै, यो फैसला लेना तन्ने लागे है कि ठीक करूंगा? हाँ। उनके भी तो इज्जत होगी। के इज्जत होगी गांव समाज में, किस तरह मुंह दिखाओगे? अब छोरी उल्टी आगी। अगर उनके इज्जत होंदी, वे इतना सोचदे तो यो काम कोनी होना था। के उनने बेरा कोन था अपनी छोरी के बारे में? मेरे ढूंढ का नाश होया है, बेइज्जती मेरी होगी। कोई बात ना, तू गुस्सा ना होवे, पहले बात का तो बेरा पाड़ां, बात के सै। आपां बिना बात का बेरा पाड़े फैसला लेण लाग रे, मूर्खता कहवाओगे आगे जाके। स्याणा कहवे तो छोरा भी ठीक सै। अगली जब मुंह पै नू कहण लाग री अक मन्ने तो फौजी गेल ब्याह करना था, फिर बच भी के गया? मन्ने लागे है अपना गैल बहुत बड़ा धोखा हो गया। इतनी तावली ये बात लेकर कान लाग रही हैं। मन्ने तो पहले ही गड़बड़ लाग गई थी, जब तो उनने इतना तगाजा करया ब्याह करण का। अर मैं उस अमित ने 100 बार कही थी, अक जो बात हो वा साची साची बता दिए, उसने भी कोई मुंह फूक्या ना। अरे सुण फराटा, इब यो कित चाल पड़्या? मन्ने तो डर लागे है, कदे यो किमे ऊंच नीच ना कर ले। स्याणा, इब इस बात का हल काढ़ो। के हल काढूं? मेरा हाथ में है के इस बात का हल काढना? इब आगले बतावेंगे के दिक्कत सै। हाँ, तो वो फौजी कौन सै? उन ते बात करो। घटिया रिश्तेदार मिल गए भाई। एक छोरा है, इसका है ना बसा पा रहे हम। चल ठीक सै, तू कर ले काम और उस बहू का ध्यान रख, मैं बात करूंगा इसके बाबू ते। तो घणा टेम ना लाओ इब। अरे करूंगा तो, इब कर लियो के फोन है। मेरी जान निराशा हो रहा है, सब कहे ना मैं संभाल ल्यूं, बहू ने भी, छोरे ने भी, घर ने भी और रिश्तेदारां ने भी। छोरा कही थी, साइड देखी रोड राड के सीला कर दिए। आगे नहीं खोला आगे। पर क्या नहीं? हेलो। राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी साहब, और ठीक सो जी? हम तो ठीक सां, या के बला घाल दी म्हारे गल में? बला? के बात होगी चौधरी साहब? या बात भी म्हारे तै बूझो के? आपने सारी बातां बेरा है, घणे भोले मत बणो इब। चौधरी साहब, किमे बात हो तो बताओ ना, किमे लेण देण में कमी रहगी हो? लेण देण में तो कोई कमी कोनी रही। तो थारी सेवा नहीं हुई, वा बताओ। सेवा तो जब करेगी ना, जब कोई दिन लिकड़े। ब्याह ने कै दिन होए हैं, अर इब इसमें बेरा ना के बला आ रही है, या तो ओळी सोळी हरकत करे है। ओळी सोळी हरकत करे है? अर मन्ने एक बात बताओ, यो फौजी कुण है? फौजी? हाँ, फौजी का नाम ले गया बार बार। इसका दिमाग में तो फौजी नहीं लिकड़ रहा। ना चौधरी साहब, फौजी फाजी वाला तो कोई जिक्र कोनी, इसी तो कोई बात ही कोनी। तो हमने तो दो दिन में इसमें के मंतर ना मार दिए, अक या इसी हरकत करण लाग गई। या हरकत तेरे धोरे भी करती होगी, पर तन्ने बताई कोनी म्हारे ताईं। कमाल करो चौधरी साहब, इब तो अपने सात पीढ़ी की नीम रखी गई, और थारा छुपा के मन्ने के मिलेगा? सात पीढ़ी की? हाँ। मन्ने एक का पीढ़ी चालदी मुश्किल लाग गया है यार। ना चौधरी साहब, इसी कोई बात कोनी, थारा मन का बहम सै, और इसा जो किमे हो रहा हो ना, तो बता ए दूं आपने। मेरी बात सुन ल्यो, इस तै पहले हालात बिगड़े, आके अपनी छोरी ने संभाल ल्यो, हम कोनी राखां इसने, बिना काम में हमने और जेल में गिरवाओगी। वाह चौधरी साहब, मान गए। अगर या बात थी ना, तो पहला ही नाट जाओ रे, क्यां खातर आए थे मुंह ठा के जी तै? हमने तो बेरा कोनी था ना पहले। क्यां कोनी बेरा था बात सै? हैं? क्यां कोनी बेरा था, इसी बात करने लाग रहे, जब सारी बात खुली, बिचौलन सारी बात बता रखी थारे आगे। आपने बताई सै अक इसमें किमे ओपरी पराई सै, किमे प्यार प्रेम का चक्कर सै या और कोई बात सै? चौधरी साहब, झूठे लांछन नहीं लगा करे। मेरी छोरी आपने दाऊं ढाळ देखी है, सिर पर हाथ धर के गए थे, आई समझ में? और उड़ै जाके थामने किमे करया है, के तो खुआया पिया होगा कि मेरी छोरी थी, नहीं मेरी छोरी थी ए कोनी। अच्छा, हमने खुआ दिया, ये म्हारे पे इल्जाम लगा दो भाई। चौधरी साहब, नू मानूं मन्ने बेटी दे राखी है, पर है ना, करड़ा बोलने की जरूरत कोनी, प्यार तै बात करो, और कोई बात कोनी, मैं राजन ने भेज दूंगा, समझा देगा। प्यार की बात या है, न्यू बताओ, कोई पुरानी दुश्मनी निभा रहे होगे मेरे गैल? अरे मेरा एक का छोरा, अरे इसके ब्याह इसी आ गई, हम क्यां बड़ां? चौधरी साहब, थामने कहण लाग रहा मैं, छोरा आ जाएगा, समझाया जाएगा, दुश्मनी दश्मनी वाली कोई बात कोनी साहब, इसी बात नहीं करया करदे। किमे कोनी समझाओ थाम, टाइम पास करो, न्यू जाणो, अक 5-7 महीने लिकड़ ज्या, फिर आप पार पड़ जाएगी उड़ै। हाँ, बोलो चौधरी साहब, बोलो। के बोला, बोलण जोगे छोड़े कोनी आपने। म्हारा तो सब के मलियामेट कर दिया। हद कर दी साहब आपने भी। मैं चुप होके सुणन लाग रहा, क्योंकि छोरी दे राखी मन्ने। नू कहा करें छोरी आला हमेशा नीचा होया करे। आप बोली जाओ, बोलणे कोनी देंदे मन्ने। तो बुलवाओ सो जब बोलूं हूँ ना, मन्ने कोई शौक कोनी आप तै बात करण का, इतना ठाडू बोलण का। ठीक सै चौधरी साहब, कोई बात नहीं, होगी हुई कोई गलती छोरी तै, मैं छोरे ने भेज दूंगा। आप चाहे छोरे ने भेजो, चाहे खुद आओ, टेम रहते संभाल ल्यो अपने ने, बस मैं तो यो कहना चाहूँ हूँ, म्हारा पंडा छुटवा दो। चौधरी साहब, ये के बेकी बेकी बात करण लाग रहे, पैंडा छुटवा दो, कमाल हो गया जी। मैं न्यू कहूँ, हम गाम के इज्जतदार आदमी सां, और हम अपनी इज्जत का ख्याल करां हां, ना इसने टाह देंगे दूसरे दिन, टेम पर नहीं आए तो। ठीक सै चौधरी साहब। ठीक सै, काट दे फोन ने, के बात करे है मेरे गैल। बात तो उल्टे पुल्टे चली गई राजेश। इसमें बेइज्जती तेरी भी और अगले की भी। कोई ना कोई राह घाट काटना पड़ेगा। राजे। तमन्ना। राज। मौसी राम राम। राम राम बेटा। मौसा का फोन आया था, के बात होगी? बेटा, बात तो टेंशन की ए है, आजा बैठ के बात कर ले। टेंशन की बात मौसी? सब कुछ ठीक ठाक तो सै? ठीक का तो बेटा तमने बेरा ए है। चल, भीतर बैठ के बात कर। तेरा मौसा। मौसा राम। हाँ भाई, मिल गया तन्ने आण का टेम। अरे बाबू नहीं आया? ना, बाबू ने बोल्या, भाई तू जाके आ। तू लेके जागा तेरी बेबे ने? के बात मौसा, के हो गया इसा? या बात भी म्हारे तै बूझो हो के? अरे शर्म कर ल्यो किमे, यो कोई डांगर पशु कोन्या, झूठ बोल के बेच दिया। सात जन्मां का रिश्ता है। मौसा, हमने के झूठ बोल दी? बेटा, तमने मेरे बेटे की जिंदगी खराब करनी पाई के? अरे और कित फूक देते तेरी बेबे ने, यो ए घर पाया था के? हमने तो दो बै कान पड़वाए, दोनों बै हम तो परेशान होए। अरे मेरे भाई, मैं तो हाथ जोड़ूं हूँ, ले जा इसने अपनी गैल, हमने कोनी इसे बहू हासे की जरूरत है। मौसा, किमे बात हुई वा तो बताओ, न्यू रिश्ते थोड़ी टूट्या करें। तेरे बाप ताई सारी बात बता दी थी, के बात होई सै के ना। ब्याह के इब्बे कै दिन होए सैं, 2 दिन में सब किमे स्यामी आ गया म्हारे। मौसा, इब्बे थारे ब्याह के पर्दे भी ना उतरे हैं, अर थम न्यू कहो हो, तेरी बेबे ले जा। बेटा, इसा भोला ना बण, तमने सारी बातां का बेरा है। हमने तो ब्याह के पर्द्यां तै डर लागण लाग गया। कुण सै भाई वो फौजी? या दिन रात तू उसका रट्टा लगाण लाग रही, हमने तो बेरा होगा अक हमने इसमें किमे बाड़ दिया ल्या के? मौसा, उरे किमे गड़बड़ हुई होगी। अच्छा, इतने दिन तो हम आड़ै रहण लाग रहे, म्हारे तै किमे ना होया, एक दिन में इसमें भूतणी बड़ गई के? मौसा, वो तो सूत बैठणा हो है। हाँ, सही सूत बैठ गया थारा। एक बात बता दूं हूँ, झूठ बोल कर रिश्ते करियोड़े घणे दिन नहीं चाल्या करें। पर किमे ना बढ़ रहा उसमें, जानबूझ कर कर रही है सब किमे। इन्ने बेरा है। फौजी कुण है वो बता दो ना। फौजी तो कोई कोनी। जब भी न्यू कहो थे कि 1.5 महीने में ब्याह करांगे, मन्ने के बेरा कि यो रास्ता है। कितना प्यार प्रेम का चक्कर था किसे फौजी गैल? ना मौसा, इसी कोई बात कोनी। तो इसी कोई बात कोनी, तो या इसी बाणी क्यों बोलण लाग रही सै? अरे एक बात बता, जब मेरे बेटे के मुंह पे या फौजी ने बूझा है, तो क्यूकर रह लेगा उसकी गेल? बात सुन ले एक तलाक, हम इसने अपने घर की बहू बनावां कोनी, इसने ले जाओ और कित्ते ब्याहो, हम तो म्हारे छोरे ने कंवारा ए राख लेंगे। मेरी बेबे की जिंदगी खराब हो जाएगी। और म्हारे छोरे की, म्हारी जिंदगी खराब होगी, वा ना दिखती थमने। मौसा, जल्दबाजी के फैसले लियोड़े हमेशा गलत होया करें। बैठ के बात कर लियो आराम तै। इस बात का तो म्हारे पछतावा है, अक हमने ब्याह का फैसला इतनी जल्दबाजी में ले लिया। या जल्दबाजी जो थमने दिखाई है ना, या है थमने सेध देगी। ना मौसा, न्यू तो ना करो। बाबू तो राजी खुशी का आया था मैं। अरे थम तो राजी होएगे, थारे तो सिर पर तै बला टल गई ना, इब हम झेलो इसने पूरी उम्र। मेरी बेबे ने काम ना आता हो, उसी बताओ। अरे काम में कमी होती तो भुगत लेते हम, काम तो माड़े कोनी होवां, पर इसके तो दिमाग में कमी सै, वा क्यूकर ठीक हो है? ना ना मौसा, दिमाग में कोई कमी कोनी। नए नए परिवार में आई है ना, तो ढलण में टेम लागेगा। स्याणे, न्यू कर, इसकी बात कोनी खत्म हो, और ना यो बात हम ऊपर आण दे। उसका बैग पैक कर और इन्ने विदा कर दे। ना ना मौसा, न्यू रिश्ते थोड़ी टूट्या करें। जा, तू कर। मौसा, न्यू ना करो। रिश्ते इसे जोड़े रे, न्यू टूट्या करें भाई। थम घणे स्याणे बणो थे। अरे घणी स्याणी दो बै पोवै, भूखी सोवै। वो एक काम थारी गैल है। फिर दो बारी खर्चा लगाओगे ना और कितना फूकोगे इसने, जब आप समझ में आ जाएगी थारे। मौसा। जा। मौसा। अरे लिकड़ो ना थम। कोई बेमतलब कोई बात करे ना रे, बेमतलब कोई बात करे ना। गजब की दुनिया होगी, तेरे रिश्ते नाते प्रेम छोड़ के मतलब की दुनिया होगी। सब किमे म्हारा ए फुटेगा के ईंट भी मेरे ऊपर है अपने। कर दे उन्ने फोन, न्यू खोल ले जाओ इन्ने। इन्ने देखूं जब मेरा खून खौलै है। हेलो। हाँ, बराट। राम राम वकील साहब। अरे राम राम, क्या हाल चाल है? मैं ठीक ठाक यार, दिक्कत होगी एक। दिक्कत? क्या दिक्कत होगी? दिक्कत मिटाण खातर, हाँ, सुना। देख यार, तन्ने तो मेरा ही ब्याह था। वा यार, भैनचो रांड पागल आगी यार। पागल आगी? यार, उसने किम्मे लखण नी, को बोलण का, को रहण सहण का। बाबू का आगे बिना ए चुन्नी न्यूए हांडी जा है। मेरे तै कदे भाई कहवै है, कदे किमे कहवै है। सीधी मुंह पर बोली, यार, तेरे तै मन्ने ब्याह ही कोनी करणा था यार। मैं उस दिन का घर में कोनी बड़्या हूँ यार, समझ में कोनी आती मैं के करूँ, के नहीं करूँ। उस बल डर लागण लग गया। उनके घर ने कहवां हाँ, वे नू कह थारे पैर पिटवा देंगे, नू करवा देंगे। के करूँ मैं, क्यां में बड़ूं यार? पैर पिटवा देंगे। देख, बाकी अब बणी तो तेरी गेल्या माड़ी है। पर रही अब पैर पिटवाण वाली बात, तो एक काम कर। के? सारे झंझट का हल यो है। वो पैर पिटवाण के तो काम कर रहे हैं वो। हाँ। वो तो कहवां कहवां है। तू न्यू कर। हाँ। उनके ऊपर उन तै पहले केस ठोक दे 420 का। मतलब? मतलब तो बाद में आप समझ में आ जाएगा। ये वो केस करेंगे तो तुम लंबे घल जाओगे। उससे पहले तुम खुद ही केस कर दो ना। के करूं? करणा कुछ नहीं, 420 का केस लाकर ठै मार कोर्ट में, तो मेरे तो राजी है ना, तो हफ्ते भीतर समन जाएंगे, अगर आप तो भाजते भाजते आते हो। ठीक सै भाई, मैं कोर्ट में आऊँ तेरे धोरे, मन्ने कोनी ज्ञान यार, क्यूकर के होया करे, तन्ने संभालना पड़ेगा। कोई बात नहीं, फिर मैं क्या खातिर हूँ, तेरे ती बताने लग रहा, राह काटते हुए, बाकी आए जा तू न्यू करे। ठीक है सोकी, मैं इब्बे आऊँ है। आ जा, सांझ ती आड़े आऊँ। चैम्बर में है कित है? हैं? चैम्बर में बैठा है, किते बाहर जा रहा है? हाल फिलहाल तो आड़े हूँ मैं, जाना चंडीगढ़ था, पर आ जा, तेरी बाट में हूँ मैं। आया। आ जा भाई। कृष्णा। हाँ भाई सतीश। राम राम भाई। अरे राम राम, बैठ। तो बैठे हैं भाई, और ठीक ठाक? भाई ठीक के हाँ, बस काट रहे हैं एक एक दिन। के बात, किस तरह उदास हो रहे हो? उदासी वाली तो बात है यार सतीश, वो बहू जाए पाछे तने बेरा है, मेरा तो घर से बाहर निकलना ही मुश्किल हो रहा है। क्यों, लोग न्यू सोचे हैं, अक इन में कमी सै, के इस छोरे में कमी है। ना तो बढ़िया ढाल ब्याह हो गया था, सारे काम सुथरे हो गए थे, एकदम में बेरा ना भाई के उल्टे दिन लग गए, समझ तै बाहर हो गया काम। भाई कृष्ण, उदास ना हो, ये तो कर्मा की बात सै। बुरा जाम जा, बुरा आ जा, किसका हाथ बता में है? देखे, थारी अर म्हारी तो सदा तो उठा बैठी है। बिल्कुल भाई। तो घर ताई चूल्हा ताई की दौड़ है, तन्ने तो म्हारे भीतर ताई का बेरा है, हम किसे आदमी है, हम कदे किसी का बुरा है ना सोचा, तो म्हारी गैल बुरा क्यों हो गया आज यो? अरे खामखा टेंशन ले रहा है, किम्मे कोनी होया, छोरा के बुढ़ा हो गया इसा, घर घर के बना है। चिंता ना करे, रिश्ता मैं करवाऊंगा छोरा का। अरे भाई सतीश, बुढ़ा तो कोनी होया, पर दूजवर का तो ठप्पा लाग गया ना छोरे पे। अर फिर रहा का एक हूँ रह गया, जब दो होते तो सब्र कर लेते, कोई ना भाई दूसरे ने ब्याह लेते, नामना तो चल जाते। इब यो जब तक ना ब्याह जाएगा ना, इतना मन्ने चैन नहीं पड़ा। अर तू सोल बठवा भाई, किस तरह न किस तरह करके रहे। अरे भाई, कह दी तेरे तै, क्यों चिंता कर रहा है तू? मैं बैठा रे, सांझ तै पहले रिश्ता करवा दूंगा। अर के दूजबर दूजबर भाई, इसे माड़े कर्म भी ले हांडा लोग, ब्याह होया अर दूसरा दिन बहू मर जा है, या तो फिर भी गई। अरे लोग चुगली खाणिए घणे हैं रे, बेरा ना एक दूसरे ने देख के क्यों जला है। भाई एक बार करवा दे सतीश, मैं तेरा श्यान नहीं भूलूंगा, तेरी कसम। काली हो, दूजबर हो, किसी हो, मैं आंख बंद कर लूंगा भाई, एक बार छोरा घर बसवा दे। अरे क्यों रोण न हो रहा तू? एक हफ्ता भीतर रिश्ता करवा दूंगा छोरा का, और जमा सुपत्ता रिश्ता ले, और दुनिया का काम तो भोंकना। भाई सतीश, बस तू यो काम करवा दे, न्यू समझ ले स्वर्ग में साझा हो जाएगा। और बात सुनी, तेरी एक गुट्ठी पक्का, सुनार के चलांगे, जिस गुट्ठी पै आंगली धरेगा ना, वही दिवा दूंगा भाई। भाई, या बात का एक कच्चा ना करे, फराटा तेरा नहीं, मेरा भी किम लागे है। मन्ने गुट्ठी गाठी कोनी चाहिए, छोरा का घर बस जाओ बस। बस तो मेरे भाई, यो काम कर दे रे। एक हफ्ता भीतर छोरा के फेरे करवा दूंगा, और बता। चल ठीक सै, चाय बनवाऊं हूँ, हाँ, चाय पी के जाइए, हैं? थोड़ा कम मीठा की। ले। अरे दो कप चाय बनाइए और मीठा कम गेरिए। भाई, म्हारे पे तो यो सै, देख ली तै। ना बेबे, ठीक सै, एक कमरा तो और अलग होना चाहिए। नू है, उन मरता है, एक कमरा में सो जाओ, कोई आरे बाहर रिश्तेदार आ जा, उसने भी तो सोने जगह चाहिए। या बात तो सही है भाई, लेकिन महंगाई इतनी हो रही सै, जोड़ तोड़ के बड़ी मुश्किल तै बनाया भाई सबकी। बेबे, या तो जरूरी चीज सै, दुख सुख पाके करना ही पड़े ये तो। बात तेरी भी ठीक सै। अच्छा, नू बता, या पूनम अपना ब्याह जोड़ो रही, किते रिश्ता रास्ता देख? ना भाई, इब्बे कित, अर इसने ब्याह दूंगी तो मेरे धोरै कौन रहेगा भाई? अरे इब्बे भाई, नौकरी लाग रही सै, और 1.5 लाख रुपए भाई कर्जा सै सिर पे, यो उतर जावे, उसके बाद देखूंगी। तो बेबे, सारी उम्र नुए बिठा के रखेगी इसने? अक छोरी का दम पे कर्जा तारेगी? भाई, छोरा तो और छोरी तो या ही सै मेरे तो, बता। तो एक बात बता ना, 1.5 लाख रुपया बिसर क्यों बैठा है तू? जै यही बात सै, तो रुपये तन्ने मैं दूंगा बिना ब्याज। तेरे पे हो ना, उस दिन दे दिए, दूध घी बेच के, फसल आ उस दिन दे दिए, तेरे पे कोई दबाव कोनी। पर बेबे, अपनी छोरी लिया, सिवासण हो रही है। तो भाई, एक बात बता, किसके ऊपर भरोसा करूं? इब नू तो सै कोनी के ले भाई छोरा देख अर ब्याह दिए किते भी। तन्ने सारा ही बेरा सै, घर कुणबा कौन किसका होगा सर? ई मन्ने तेरे तै के कही थी, ये मैं क्या खातर सूं? मेरे किम लागदी कोनी के वा? उसका रिश्ता मैं करवाऊंगा और खर्चा ही मैं लगाऊंगा। तेरे पे हो उस दिन दे दिए, मैं तेरे पे कोनी मांगणा हूँ। ठीक सै भाई, मैं एक बार पूनम तै और बूझ लूंगी, क्योंकि देख छोरी पढ़ण लाग रही सै, खामखा पढ़ाई बीच में छुट्टेगी, फिर वाए बात आ जाएगी कि माँ इसी के तोड़ी थी तने। ये तू पढ़ाई की छोड़, मैं इसा रिश्ता देखूंगा, अगले खुद इसने पढ़ावेंगे और राज रचेगी। ले, इसा घर बार मिल गया भाई, तो फिर क्यां की मन्ने चिंता सै? अच्छी बात है या तो, ब्याणी तो है छोरी। हाँ बस ठीक सै, तो तू पूनम के कानां में या बात काढ़ दे, आगे काम मेरा है। ठीक सै भाई, रोटी पाणी बना दूँ मैं। माँ, ठीक सै, मैं जाऊँ ड्यूटी, अपना ध्यान राखिए। ए, सुन मेरी बात। माँ, लेट होण लाग रही हूँ। कोई ना, 2 मिनट बात कर ले, मन्ने तो कुछ बात करनी थी। मैंने न्यू सोची थी छोरी चली ना जावे। इसी के जरूरी बात है माँ, जो तन्ने इब्बे करनी है? ए पागल, बात जरूरी है, जदे तो इब्बे करूँ, ना तो बाद में कर लेती मैं। हाँ तो तावली बोल माँ, के जरूरी बात सै? तेरे मामा सतीश का फोन आया था। सतीश मामा कौन हो गया? ए, तेरे मामा गेल्यां अस्पताल में कोनी रहा करता? अच्छा, अच्छा, वो दो चार बार अपने घर भी आया था। हाँ, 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 वही। अर वो रिश्ते की बात कर रहा था। देख, मन्ने तो छोरा समझ में आ रहा है, जो उसने बताई है, बढ़िया काम करे है। मन्ने उनतै सारी बात खोल के कर ली है अक मेरी छोरी नौकरी करे है पढ़ण खातर, और आगे वा पढ़ेगी। नू बताने की जरूरी थी माँ कि मैं पढ़ण खातर नौकरी करूँ हूँ? नू कह देती कि पढ़ाऊँ हूँ बालकां ने। ए मेरी लाडो, झूठ इंसान का विनाश करा दिया करे। हाँ, मैं तन्ने एक ए शिक्षा दूंगी कि कदे अपने फायदे खातर भी झूठ ना बोलिए। हाँ, कदे कोई माणस मरता हो और उसके खातर झूठ बोलना पड़े तो जरूर बोल दिए, क्योंकि वो झूठ कदे झूठ ना होता, जेड़ा माणस की जान बचाई जा सके। ठीक सै माँ, जो थमने ठीक लागे वो थम करो। मेरे सर पे बाप का साया तो है कोनी, और ना मेरा भाई, जो मैं कोई डिमांड करूँ, कोई मांग करूँ। मेरी खातर सब कुछ आप हो, और जो थम मेरी खातर करोगी, जो फैसला ल्योगी, वो सही ही ल्योगी। कोई ना, तो तू बेफिक्र रह, तू जा ड्यूटी पर, मैं तेरे मामा गेल्यां अपने आप बात कर लूंगी। ठीक सै माँ। और वो तू स्याल मंगावै थी, वो लेके आणा है के, अक ली आई? ए, मैं कित तै ल्याऊंगी, मैं के बाहर जाऊं शहर में? अच्छा ठीक सै, मैं ले आऊंगी। नू बता, किसे रंग का ल्याणा है? बेटा, इसा आला रंग ल्याइए जो डांगर ढोर में मैला ना होवे। माँ, मैला तो होवेगा, कई कई दिन धोवे कोन्या तू साबण बचाण के चक्कर में। ठीक सै, जा तू आराम से जाइए। अच्छा। ठीक सै, ध्यान रखिए अपना। ठीक सै बेटा। शोखियों में डूबी ये अदाएं, चेहरे से झलकी हुई हैं। हेलो, मैं पूनम। हाँ, आ जाओ, बैठ के बात करें। शान से ढलकी हुई है, लहराता आंचल है जैसे बादल, बाहों में भरी हो। अपना रिश्ता हो गया। पर मन्ने आप तै बहुत कुछ बताना है। हाँ, हाँ, बोलो ना। आप बेरा नी मन्ने के सोच रहे होगे, पर मैं अपने रिश्ते की नींव झूठ पे कोनी रखना चाहता। झूठ के सहारे रिश्ते लंबे कोनी चाल्या करें। और मैं तो घरक्यां नै नाटूं था कि इब ब्याह ना करो मेरा, पर आप पसंद आए या आपके गुण पसंद आए, भगवान जाने, माने कोनी घर के। मैं आपने बता दूं कि मेरा दूसरा ब्याह है। दूसरा ब्याह? हाँ, कहानी थोड़ी लंबी है। ब्याह होया, ब्याह के गैल मजबूरियां आ गई, गलतियां, और वही जिसका डर, रिश्ता में झूठ, किसे कारण तै म्हारी निभी कोनी। कोर्ट केस भी होया, 23 लाख में समझौता होया है मेरा। आज तक लोन चाल रहा है मेरे ऊपर उनके। बेरा कोनी मैं कद तक पूरे कर पाऊंगा, या जमीन बेच के करने पड़ेंगे। कल नै ब्याह होया बाद आप पूछो मेरे तै कि यो सब के है। उसतै बढ़िया मैंने यो सब पहले बताना जरूरी समझा। आगे फैसला आपका, अगर आप ना चाहो तो मैं कर लूँगा घर में बात, आप ही शादी करने रहने देंगे। जो इंसान सच बोलण की हिम्मत रखे है ना, वो इंसान रिश्ता निभाण की भी हिम्मत रखे है। और आप बिल्कुल भी टेंशन ना लो, आपां ब्याह भी करांगे और जिंदगी भर खुश भी रवांगे। और जे आपने मेरी नौकरी से कोई दिक्कत है तो मैं नौकरी छोड़ने में भी तैयार हूँ। मन्ने आपकी आंख्यां में एक सच्चा इंसान दिखे है। आप मन के बहुत साफ हो, आप किसी की गैल गलत ना कर सकते। पर मेरी एक शर्त सै। शर्त? हाँ, बोल। घबराओ ना, मेरी शर्त या है कि आपां ब्याह, ब्याह की ढाल करांगे, ना कि जो अपनी बातचीत हुई थी, चुन्नी उढ़ा के ले जाने का, ये सिस्टम कोनी करां। ठीक है। मंजूर है आपने मेरी शर्त? हाँ जी, ये तो मन्ने लागे सारी आपकी शर्त माननी पड़ेगी। चलो ठीक है, जाओ, आपका भी लंच हो गया होगा। हाँ। मैंने भी बैंक में जाना है। ठीक सै, और कोई चिंता करने की कोई जरूरत ना है, जो कुछ बात थी वो क्लियर हो ही ली है। चलो ठीक है।